भाग जाहूं अउ कभी नइ आंव। तहन फेर सोचथों, मोर हरकत भी तो ओसने हवे, कोई खोजे ल नइ आही। बस बस, अउ कुछु काम नइ हे तोर कर। गोड़ हाथ ला लमा ले, कूलर ला चालू कर ले, अउ एकदम महारानी टाइप से बइठ के रील देखत रह। एक कनिक भर सुरताने के लिए बैठ गई, वो तुमको दिख रहा है, अउ ओतका बेले मैं अकेला एके झन बूता कर रही थी, वो तुमको नहीं दिखाई? वाह, का बूता करे हस जकाड़ो एके झन? काय करे हस बोल रहे हो? गाय गरवा लोग को पानी पसिया पियाई, तहन कोठा के सरी गोबर कचरा को खरहेड़ा बाहरी से साफ करी, ओकर बाद तहन कचरा फेंकने गई, तहन आके फिर से गोबर को लेके गई अउ गोबर थापी, ओकर बाद काली जो गोबर थपाया था उसको लहुटाई, ओकर बाद तहन गरवा बइला मन बर पेरा भूसा डोहारी, ओकर